काभ्रेया पनौती च्वंम्ह उन्मत्त भैरवयात तिसा झाःगु दु। दँय्‌दसं न्ह्याइगु ज्यापुन्हि जात्राया झ्वलय् रथय् विराजमान याकीम्ह इन्द्रेश्वर परिसरया उन्मत्त भैरवयात तिसा, आभूषण व ख्वाःपाः झायाः प्राण प्रतिष्ठा याःगु खः। पनौती नेपाल नांया पहलय् सम्पदा संरक्षण महाअभियानया सक्रियताय् विनायक फाउन्डेसनया आर्थिक व्यवस्थापनय् ज्याझ्वः याःगु महाअभियानया अध्यक्ष सुनिल प्रजापतिं जानकारी बियादिल। थ्व दथुइ तिसा, आभूषण व ख्वाःपाः ल्ह्वनेज्याया भाला कलाकार रवि शाक्यं कायेगु बचं बियादीगु दु। तिसा छायेगु ज्याझ्वःया निंतिं माःमाःगु हलंज्वलं पनौती थ्यंके हःबलय् प्वंगा, बाँसुरी, धिमय् लिसे नाय्‌खिं बाजं थानाः लसकुस यासें देय् चाःहिकूगु खः। महालक्ष्मी देगः प्राङ्गणय् मुनाः तःजिक ज्याझ्वः यायेगु निंतिं पनौती नेपालया नायः निवास श्रेष्ठं सार्वजनिक रूपं हे अपिल तकं यानादिल। उन्मत्त भैरव पनौती देय्‌या तसकं महत्वं जाःम्ह द्यः खः। भैरवया उग्र अर्थात् उन्मत्त स्वरूप पिब्वइम्ह द्यः जूगुलिं नेवाः समुदायं आस्था व परम्परा लिसे ज्वःमदुगु स्वापू तयाः पुजा यायेगु चलन दु। उन्मत्त भैरव पनौतीया ऐतिहासिक इन्द्रेश्वर परिसरय् अवस्थित जूगु लिसे देय् रक्षा याइम्ह द्यःया कथं नं स्वीकार यानातःगु दु। विशेष यानाः ज्यापुन्हि जात्राय् उन्मत्त भैरव व भद्रकालीया रथ ल्ह्वाकाः जात्रा यानावःगु दु। पनौतीया सांस्कृतिक म्हसीका लिसे उन्मत्त भैरवया स्वापू च्वछाये बहः जू। इमेज बुखँय् व्यावसायिक दिपा। शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज भन्दै शिर ठाडो पारिरहेका छौँ सदा सर्वदा। खेलो एक्स्ट्रिम।